जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। जगदंबा देवी की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। बोलो रे भाई, प्रेमदास महाराज की जय। प्रेमदास महाराज की जय। तोन हाक मारू भरोसण मावे। तोन हाक मारू वीरा। याजो, याजो, मा दर्शन देजो, ए हो रे। ए भरोसन मावे आली गजराया धोळे। अन पैदा करतानी दुनिया वदाई रे। ए पूजेवाळी मावे आली गजराया धोळे। या जुबानी पगल या जन ये रे। ए सरस्वती मावे आली गजराया धोळे। मारे वाणी पगलया सराये। ए वीणावाळी मावे आली गजराया धोळे। अन याजे रे करियान तुला लागो रे। ए बासरी मावे आली गजराया धोळे। याजे रे करियान तुला लागो रे। ए सेवरियारी मावे आली गजराया। करो अर्जी हमारी न मर्जी तारी ए। करा अर्जी हमारी न मर्जी सदारी ए। ए वडाळे रे मावे आली गजराया। प्रभु हरिभक्ति परायण स्वर्गवासी हमार प्रेमी प्रभु महाराज, प्रभु मानाजी चव्हाण, ये महाराज हेनूर स्मरणार्थ सुभाष महाराज एनूर सामुती आपणे भजनी मंडळीन 101 रुपया सप्रेम भेट आव छ। ओदीने एखादे जगद्गुरु सेवालाल महाराज काढ सके। हमार प्रेमी देवीदास महाराज, हमार सहकारी, एनूर सामती सुद्धा आपणे भजनी मंडळीन 51 रुपया सप्रेम भेट छ। धन्यवाद, धन्यवाद। संत महात्मे कच, लेने को राम नाम, देने को अन्नदान, तिरने को निंदा, डूबने को अभिमान। जगेम सर्वश्रेष्ठ लियेर हेणु तो देवेरो नाम छ, दियेर हेणु तो अन्नदान छ, संसार रूपी सागरे माईती तरन जायेर हेणु तो लीनता छ आणि डुबेर हेणु तो अभिमान छ, डुबेर हेणु तो। संत महात्मे के दिने, कोण दिवस येईल कैसा, नाही देहाचा भरवसा, जैसे पक्षी दाही दिशा उडोनी जाती। मानव जन्म दुर्लभ है, फिर मिले ना दूजी बार, पका हुआ फल गिर गया तो फिर से न लगे। नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ, सावधान। काळाची उडी पडले बा जेव्हा, सोडविना तेव्हा मायबाप, सोडविना तेव्हा। याचसाठी केला होता अट्टाहास, याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा आता, निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेचिया। कौतुक वाटे झालिया वेचाचे नाम मंगळाचे, तेणे गुणे तुका म्हणे मुक्ती प्रणिली नोवरी, आता दिवस चारी खेळी मेळी, आता दिवस चारी। दुर्लभ असो शरीर पुन्हा पुन्हा मळेनी, पुन्हा पुन्हा। अघटित आस घटना, शेरे माई रेवाळो, सतविचारेती रियाळो, वागेवाळो, बोलेवाळो, चालेवाळो, शेरे सोबत रियाळो, हमार आदरणीय कैलासवासी प्रभु मानाजी चौहान ये हमारे महाराज आज ये मंडपेर माई, आज ये जागे पर, आज आपणे नजरे समोर हाई महादेव मूर्ती छेई। अतरे दुःखद। संत महात्मे के दिने, जन्मे आवडा सुख आणि मरे आवडा दुःख जगेम छेनी, जगेम। शेरे समोर, शेरे सतत नजरे समोर रियाळो हाई महादेव मूर्ती आज आपणे माईती छेनी, आपणे मा। बापू बिना मंडप सुनो लागत। बापू बिना मंडप सुनो लागत। ए बापू बिना, बापू बिना मंडप सुनो लागत। बेटी रोवा केना काढी। अरे भाई वाह। आयुष्यर वेगी ताना तोडी। बापू बिना मंडप सुनो लागत। ए बेटी रोवा केना काढी। अरे भाई वाह। ए आयुष्यर वेगी ताना तोडी। जसी हरणी बाळास छोडी, बापू बिना। बापू बिना। ओ, आज हाई महादेव मूर्ती आपणे छेनी करताणी हमार प्रेमी आदरणीय हरिभक्ती परायण प्रकाश महाराज रेवाळ अतेरच उत्कृष्ट असे झिलकरी, एरू सामती आपणे बापूरे स्मरणार्थ 51 रुपया सप्रेम भेट आवच। बापू बिना, बापू बिना। 1 तारीख बुधवार दन। बापू चलेगो सेन छोडन बापू। बापू बिना। 1 तारीख बुधवार दन। हाऊ बापू चलेगो छोडन रे बापू। बापू बिना। खरोखरच आज बापू मंडपेम छेनी, सुनो सुनो लागरोच। करताणी हमार प्रेमी आदरणीय हरिभक्ती परायण भास्कर महाराज पांडुळ उत्कृष्ट असे झिलकरी, एनुर सामती हमार भजनी मंडळीन 51 रुपया सप्रेम भेट आवच। बापू बिना, बापू बिना। दोई बेटारो धारो धारा। काऊ बेन करो द कर रे बापू बेन। बेटारो वधारो थारा। वहू बेन उकरो कर रे आपो बेन। बापू बिना। ढावले मरो मारी नायकण याडी। वन याद आवर घडी घडी रे बापू। बापू बिना। ए ढावले मरो मारी नायकण याडी। अरे भाई रे। ओ याद कर घडी घडी रे बापू। बापू बिना। आता एक तो आठवण आवा। हाऊ बापू जो हरवसी जा रे बापू बिना। बापू बिना। नासिवंत असो शरीर पुन्हा पुन्हा मळेनी। हाय बापू आपणे माईती चलेगो। आज ये महादेव मूर्ती आपणे दकायन काम छेनी, दकायन काम। आज मनक्या कन वेळ छेनी बापू। ये धावते युगेरे माई, कॉम्प्युटर युगेरे माई, विज्ञान युगेरे माई, ये कलियुगे मनक्या कन वेळ छेनी वेळ। वेळ कमीच भिया कामेन लागो। वा भाई वा। वा वा। चिंता बीमारी। ये, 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 वेळ कमीच भिया कामेन लागो। जागो, जागो रे भिया जागो। वेळ गमारे, चिंता बीमारे, मोता दिमागी वधारे। धोंडीराम भीमा राठोड राहणार सुपा, ये हमारे प्रेमी हेनु सामती 51 रुपया सप्रेम भेट आव। धन्यवाद, धन्यवाद। ए वेळ कमीच रे कामेन लागो। जागो, जागो रे भिया जागो। वेळ गमारे, चिंता बीमारे, मोता दिमागी वधारे। ए संसार भ्रमतेरी चावी न छोडा। ए मुंडे माया रे माया दे दी बुडा। ए नफो न तोटो। वाह भाई वाह। तारो नसीब खोटो। बोल भाई बोल। ए जलमो जलमी दुख विये मारो राम। चिंता बीमारी। मोता दिमागी वधारे। ए संसार भ्रमतेरी चावी न छोडा। अरे वाह। ए मुंडे रे माई हाते दी बुडा। ज्ञानी नफो न तोटो। अरे वाह। तारो नसीब खोटो। वाह भाई वाह। ए जलमो जलमी दुख भोगे मारो राम। अरे। चिंता बीमारे, मोता दिमागी वधारे नीरा। ए शक्ती गमाईसा, सुरी सामान। प्रेम। अरे वा। ए परिवार छोड़ो राजा दुर्योधन। ए समजान कळो कोनी। वा भाई वा। ए देखन वळो कोनी। अरे भाई वा। ए करमेरो भोग कोनी टळो मारो राम। ए वेळ गमारे, ए चिंता बीमारे, मोता दिमागी बाजारे नेरा। ए शक्ती गमागी रे, तुरी सामने मा। वा भाई वा। ए परिवार छोड़ो राजा दुर्योधन। बोल भाई बोल, भाई बोल। ए समळन कळो कोनी। आहा। ए देखन वळो कोनी। वा भाई वा। ए करमेरो भोग कोनी टळो मारो राम। जागो, जागो रे बियाने जागो। आ वेळ गमारे, शाबास। ए चिंता बीमारे, आ मोता दिमागी बाजारी नीरा। हो। संत महात्मे के दिने, देहाचिया गावा आलिया, जन्म मृत्यूच्या सोहळ्या, नान मंतिना धनंजया जया परी। दुर्लभ असो शरीर। ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीम सुंदर असो वर्णन करच, उपजते नासे, उपजते नासे, नाशिले पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा। जैसा हृदयामध्ये मी रामो, असता सर्व सुखांचा आरामो, की भ्रांतीसी कामो विषयावरी। वेश्या भोगी कवडा वेचे, मग दारही चेपू नये तैसे, ऐसे लाजीरवाण दीक्षितांचे काय सांगो. प्रत्येक शब्देरे माई मर्म छ, प्रत्येक शब्देरे माई अर्थ छ। कैवल्य मूर्ती वेदांताचार्य, अखिल समाज प्रबोधन पर, अखिल भारतीय बंजारा कवि प्रेमदासजी बाबार, ए समाजेर प्रबोधन पर, समाजेर हितेरी वाते, समाजेर हितेरी गरजेरी वाते, ए भजनेरे माध्यमायती देगे, भजनेरे माध्यमायती। शंकर धोंडीराम राठोड, ये हमार प्रेमी हेनु सामुती 51 रुपया सप्रेम भेट आणि किरण वैजनाथ जाधव एनुर सामुती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट. धन्यवाद, धन्यवाद. वेळ कमी भिया. जागो, जागो रे बयानी, जागो। वा, वा। वेळ गमारे, शाबास, शाबास। चिंता बीमारे, ए मोता दिमागी बाजारी नीरा। ए प्रेमदास केरो तम जागो जगावो। नाशिवंत देह तम कामी लगावो। अरे भाई वा। एक तरा झालेलो देणो। ई साधू संतेरो केळो। वा भाई वा। चेतन बांध भंडार गावा मारो राम। ए जागो, जागो रे भियानी ने जागो। हा भाई वा। हा, हा। चिंता बीमारी। शाबास। मोता दिमागी बाजारी नीरा। हो। ये ठिकाणी ये प्रभु मानाजी चव्हाण ये हमारे बापूरे आज 16 दन हेगे, 16वीर कार्यक्रमेर निमित्तेती आजूबाजू माईती, परिसरे माईती से जमे हुए आप्तजन, गुणीजन, गायक, कवी, संत, मंत, विचारवंत, कृपावंत, निष्ठावंत से मंडळी, अखिल भारतीय बंजारा कवी प्रेमदासजी बाबा, एनोर सभित से अनुयायी, हमार गुरुवर्य आदरणीय हरिभक्ती परायण शिवाजी महाराज पोंडुळ, एनोर सामती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट आव, धन्यवाद। हमार प्रेमी आदरणीय हरिभक्ती परायण सोपान महाराज, हमार देवीर पुजारी पोंडुळ, हा? दवनापूर, एनोर सामती सुद्धा 21 रुपया सप्रेम भेट आव। धन्यवाद, धन्यवाद। ए प्रेमदास केरो तम जागो जगावो। ए नाशिवंत देह हाई कामी लगावो। अरे भाई वा। ए अधरा झालेलो देणो। ई साधू संतेरो केळो। ए जनमत वाटा दे करे मारो राम। बापूरे स्मरणार्थ जना म केदिनो, लियेन राम नाम छ, दियेन अन्नदान छ। संसार रूपी सागरे माईती तरन जायेर हेणू तो लीनता छ आणि डुबेर हेणू तो अभिमान छ। आज हाई जीवन पुन्हा पुन्हा मळेनी। संत महात्मे केदिने, एक एक योनी कोटी कोटी फेरा, तेव्हा लागे वारा मानवाचा, अनंत पुण्याच्या राशी, जन्म मिळे मानवासी। हाई दुर्लभ असो शरीर। तू खेळियाची रे खेलाडीची, रो रो जन हसाडीची। तू खेळियाची रे खेलाडीची। ए हे हे, तू खेळियाची रे खेलाडीची। ज्ञानी खेळियाची रे खेलाडीची। भुकेती मररी ती बळद गावाडी। भाई रे। कोरे उन्हाळेम किदो हरिहर झाडी। वा, वा, वा। कटारो जेन पधारो जी। तू खेळियाची रे खेलाडे। भुकेती मररी ती बळद गावाडी। कोर उन्हाळेम किदो हरिहर झाडी। कटारो जेन पधारो जी। तू खेळियाची रे खेलाडे। तू खेळियाची रे खेलाडीची, रो रो जेन हसाडीची। रवाडेरो केन, हसाडेरो केन, ओ परमार्थारे हातेम, ओ परमार्थेरे हाते। ओ परमात्मारे हातेम, ओ परमात्मारे हाते। तमार हमार हातेम काई छेनी काई। खाऊं किए वाळेन तू मरणा गोठारा। मरे वाळेन ज्ञानी दिनोची आधारा। ए सुको जंगल जेन तारो दे। तू खेळियाची रे खेलाडे। खाऊं किए वाळेन तू मरणा गोठारा। अरे भाई रे वा। मरे वाळेन ज्ञानी दिची आधारा। बोल, बोल, बोल। सुको जंगल वतारो जे। तू खेळियाची रे खेलाडे। ज्ञानी मोठेपणे वाळेन तू करणा गोचिदो। वा, वा, वा। ए गरीबेन आधार दिनो, जीवदान दिदो। वा भाई वा। ए कामरो जेन वतारो जे। तू खेळियाची रे खेलाडे। जेर वास्ता तू खेळियाची बापू, तार वात केनी केतू आयेनी, केनी केतू आयेनी। जागजो, जागजो, जागजो रे। ए जागजो, जागजो, जागजो रा। ए जागजो, जागजो, जागजो रे। ए जागजो, जागजो, जागजो रे। ए, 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 जागजो, जागजो, जागजो रे। वाह भाई वाह। ए जागजो, जागजो, जागजो रे। जागजो, जागजो रे। ए जागजो, जागजो, जागजो रे। ओ हो। आदरणीय अखिल भारतीय बंजारा कवि प्रेमदासी बाबार समाज प्रबोधन पर काई भजन छ, वो भजनेर आज समाजेन नितांत गरज छ, नितांत गरज छ। राम भजेती देव धोकेती, जीवन सुखेती जावाचा। ज्ञानी राम भजेती रा। धोकेती जीवन सुखे जावाचा। ए हे हे, राम भजेती। धोकेती। राम भजे राम भजेती देव धोकेती जीवन सुखी जावच। बकळ लोक केती नाही यात्रा से वात से कारस्थान करेरो गरज काई छ, कसेवास करेरो। पण याडी बापेरे ऋणे माईती मुक्त हेवास। ज्ञानी राम भजती रा। काही का संत वेगे सजन, जीवडारो साधन हरी भजन। ओरो ध्यान करती रा। हे राम भजती। काही का संत वेगे सजन, जीवडारो साधन हरी भजन। हे ओरो ध्यान करती रा देव धोके। ज्ञानी राम भजती। ए संसार कीदे जिदे वैराग्य, माया जाळेरो बिदाय भोग। ओरो नाम नी रा। ए राम भजती। ए जना साकू संत मीरा, एकनाथ सोपान नाम कबीरा। वाह भाई वाह। ओ जलमे आते ती। ए राम भजती रा। ए जना साकू संत मीरा, एकनाथ सोपान संत कबीरा। वाह भाई वाह। ओ जलमे आते ती। राम भजती। ओ, येच पृथ्वी प, येच भारत भूमी प अनेक अनेक संत ये विचार देगे, समाजेन वेळोवेळी केगे, वेळोवेळी। जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, देह कष्टवती परोपकारे। चंद निर्णय स्वतःरो देह झिजान ये समाजेन वेळोवेळी ज्ञान देगे, ज्ञान। राम भजती रा देवा धोके दे। यानी राम भजती। यारे यारे सेवा यारे। यारे सेवा यारे। दुन दुखियान दवा दरे। दुन दुखियान दवा दरे। तारे नामेरो गुणगारे। तारे नामेरो गुणगारे। जल्दी जल्दी या थोरा सेवा। गोर तारी वाटे जो आए। मंदिर म देखू, मस्जिद म देखू। मंदिर म देखू, मस्जिद म देखू। तारे खड़ा उपमा तो टेकू। तारे खड़ा उपमा तो टेकू। जल्दी जल्दी या थोरा सेवा भाया। समाज तारी वाटे जो आए। ओ हो। हे हाई सेवा, म ये ठिकाणी मार पुरता मार कार्यक्रमेन पूर्णविराम दूचू। मार हे हाई सेवा आदरणीय हरिभक्ती परायण कैवल्य मूर्ति असे कैलासवासी हमार प्रभु मानाजी चव्हाण, हे हमारे महाराज हेनोर प्रीत्यर्थ। म बोलतू बोलतू भावनार भरे म आपणे कंती माफी मांगतो हुयो, मार शब्देर अपशब्द हेगे तो आप से तज्ञ मंडळी छो, सुज्ञ मंडळी छो, आपण सेर माफी मांगतो हुयो, मार पुरता मार कार्यक्रमेन म पूर्ण विराम देचू। जगतगुरु सेवालाल महाराज की। गोपाल कृष्ण भगवान की जय। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।